आबे आबे लगा पवित्र परमात्मारो नामवर्णन तम हम सामळरेचा। दुखेर माई सुख मनाय सारू। मनक्यार जीवनेर माई तो संत महात्मा के, जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, दुःखासी कारण जन्म घ्यावा। काई काई दुःख आपण जन्म जनाती मरेताणू मनक्याला दुःख छ, पण काई काई दुःख आपणेन आवरोच, वो दुःखेन भूलते जारेचा। आज दुःख आवगो, दुःख आवगो केन समज लेरे, सवार आचो वेगो तो वो दुःखेन भूल जारेचा। जो काई काई दुःख ये जीवनेला चालतो छ, पण सेर माई जर मेरे भाई महान मोटो दुःख कच, ई आज मेरे भाई हमारे जाधव परिवारेर माई महान मोटो दुःख शेवटेरो। ये दुखेर माईती सावरेवाळो, ये दुखेर माईती पूर्ण मेरे भाई तमेन हमेन समाधान करेवाळो कोई छेनी। आखरीरो दुःख छ। आणि वो दुःख खाली एक जाधव परिवारे माच कोनी तो प्रत्येक आपण 16 भाई सगासेण जो छानी, प्रत्येकेर माई मेरे भाई, प्रत्येक जातेर माई वो दुःख फैलेवाळो छ। वा वा। मेरे भाइयो, वो दुखेर माईती तमेन हमेन हाव। केनी मेरे भाइयो बचेवाळ छेनी। वा। येर माई कोई शंका छेनी। हाव। पण वोर माईती कधीतरी भगवानेर नामेरो वर्णन करन, वा। कधीतरी ये जीवन मनाय सारू, हाव। कधीतरी ये जीवन समाधान करे सारू, वा। मेरे भाई तमेन हमेन ई काम करते करणू लागस। हाव। कारण रातेती हमारो हरिभक्त परायण विठ्ठलजी महाराज सुंदर आपणेन समळायो। मेरे भाई अंकुश महाराज बाहेर दी लाय ते भारती मस्त समळाय। आतेरो मेरे भाई थाई कनेरज आपणो हरिभक्त परायण सुखदेवजी महाराज, हमारे मेरे भाइयो हरिभक्त परायण रोहिदासजी महाराज, हमारो भाई राम महाराज, आसे मेरे भाइयो बेटे जको से नायक कारभारी नसाबी हसाबी सेन वंदन करू छु। थोडा वेळेर माई कार्यक्रमेन सुरुवात करू छु। आचे प्रकारती सामळा आशा आशा बाळगन लगे कार्यक्रमेन सुरुवात करा, सुरुवात। करे रो। सद्गुरुनाथ महाराज की जय। जभालम की जुम्मा देवी की जय। सद्गुरु सेवालाल महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। अखंड बाल ब्रह्मचारी अमराव महाराज की जय। गुरुदेव संत शिवचरण महाराज की जय। सब संतन की जय। काय सर? गुप्तदान। गुप्तदान। जना के नाम, जना के? हा, जन्म मारो भारी छान मानवा। बीज दनेरो महिमान। वा, वा, वा। जन्म मारोच भारी छान मानवा। बीज दनेरो महिमान। मारो भारी छान मानवा। बीज दनेरो महिमान। हे जन्म मारो भारी छान मानवा। बीज दनेरो महिमान। ओ जन्म मारोच भारी छान मानवा। ए बीज दनेरो महिमान। ए जन्म मारोच भारी छान मानवा। बीज दनेरो महिमान। ए ईश्वर मारो ईश्वर बनायो। बोल, बोल, बोल। ईश्वर मारो ईश्वर बनायो। बोल भाई, बोल। नर नारी रो हरी जोड़ लगायो। ए वा, वा, वा। मत कर अभिमान गुमान मानवा, बीज दनेरो महिमान। ए जन्म मारोच भारी छान मानवा, बीज दनेरो महिमान। ए ईश्वर मारो प्रभु ईश्वर बनायो। ए हा, हा, हो। हा, नर नारी रो काई जोड़ लगायो। बोल भाई, बोल। ये मा मत कर अभिमान मानवा। बीज दनेरो महिमान। जय हो। ए जन्म मारोच भारी छान मानवा। वा भाई। बीज दनेरो महिमान। ए 9 मास गर्भे मा तू ते कवेतो। वा, वा, वा। 9 मास गर्भे मा। हा, हा। तू जनावेतो। शाबाश। भगवानेन तू करार कीधो तो। ए बोल, बोल, बोल। हरयान वेगोची बेईमान मानवा। बोला। ए जन्म मारोच भारी छान मानवा। ए। बीज दनेरो महिमा। जन्म मारोच भारी छान मानवा। बीज दनेरो महिमा। हा। ए जन्म मारोच भारी छान मानवा। बीज दनेरो महिमा। हो, हो। कर हमारे भजन बदल हमारो भाई फुफीरो बेटा। ये देवेन तू तो करार कीदो तो। ए वा, वा, वा। देवेन तू तो करार कीदो तो। ए हा, हा, हा। हार काढे कन वचन मांगो तो। वा, वा। आता यान भूल पाडी बेईमान मानवा। हा, जन्म मारो भारी छान मानवा। ओ दासा श्री राम प्रभु करू वर्णन। ए हा, हा, हो। दासा श्री राम करूचु वर्णन। बोल, बोल। हा, रात दन प्रभु लगावू तोन ध्यान। बोल भाई, बोल। मत कर हमारो अपमान प्रभु। हा, जन्म मारो भारी छान मानवा। हो, हो, हो। कन मेरे भाई भाऊसाहेब रामचंद्र राठोड, ईश्वरनगर दुर्गानगर, हमारे माजी सरपंच ओर सामती 101 रुपया भेट। गोविंद भिकाजी राठोड, फुलसिंग नगर तांडा, हमारे भाई सामती 51 रुपया भेट आवच, भेटी बदल धन्यवाद। ओसे प्रकारती मात्र मेरे भाईयो फकीरा वसराम जाधव, हमारो मोटो समधी सौभाग्यवती भारताबाई फकीरा जाधव दोईर सामती मेरे भाईयो, 51 रुपया भेट आवच, भेटी बदल धन्यवाद। सेवा भाई आशीर्वाद। चालू कार्यक्रम सुरुवात। कन संत के, ईश्वर ने ईसो बनाया, वाह, वाह। नर नारी का जोग जमाया। जोग लगाया। वाह, वाह, वाह। क्या शक्ति है प्रभु? हाँ, किसी ने अंत पाया। तुम्हारी किसी ने अंत नहीं पाया। वाह, वाह। ई ईसो बनायो पवित्र परमात्मा। हवा। आणि मेरे भाई येर माई बाई आणि मटीरो जोड लगायो। लगायो, लगायो। वोर माईती। हाँ। एके जागे संत के। काई के? मेरे भाइयो। हो। कोडी कोडी माया जोडो। हाँ। आकर, हाँ, ठालो चालो। वाह, वाह। माये बाप माया जोडी। हवा। अन जलमेर ताडा तोडी। ताडा तोडी। वाह, वाह। अब तमार हमार जोडी छ जे ठीक छ। हवा। रवींद्र मानसिंग जाधव बापेर आत्मान त्रिकाल सुख शांती मिळो करन 21 रुपया भेट। हाँ, हमारो भाईरो बेटा जनार्दन राजू राठोड, ए घरेरो जमाई, ओर सामती सुद्धा 51 रुपया भेट। और जनार्दन जो केरो तो आओ गो। गुप्तदान। गुप्तदान। वो तो नाम रो। गुप्तदान। गुप्तदान। आरुष, आरुष परवीन राठोड, येर सामती सुद्धा मेरे भाइयो 51 रुपया भेट आवच। वाह। भेटी बदल धन्यवाद। हाँ। सेवा भाई आशीर्वाद। चालू कार्यक्रम सुरुवात। कन मेरे भाइयो जोड लगायो। हाँ। पण जोडेर माईती, वाह, दोई जोड तोळेगो। तोळेगो। बरोबर? हाँ, बरोबर। तो तमार हमार माईती मेरे भाई एकदम फुट्याळो छ घडिया। हाँ। येर माई कोई संख्या छेई। छेनी, छेनी। आणि जर तिथे आपण विचार करन देखा, वाह। आपण आयचा कत? कत? काई भानु मामा? हो। कत बेटेचा आपण? कत? कत आयचा? हाँ। येन काई केदिने? हाँ। येन मरणभूमी केसन, मरणभूमी। वाह, वाह, वाह। आपण मरण गामेम आयचा। हाँ, वाह। अब मरण गामेम कोई आंबर वच काई? हाँ। मरण गामेम आयचा कोई आंबर वेनी। वाह, वाह। पण संत पुरावा दिने। काई? मरण गामे माईती आंबर जरी वेणो क लागो, हाँ। तो एक भगवानेर नाम सको करल। वाह, वाह। तो वोर माई तोन मात्र मरण गामे माईती, हाँ, तू आंबर वेची। वाह, वाह। ये देहेती वेनीस, हाँ। पण नामेती शिलक रेची, शिलक। कन मार एक जुनो भजन र लार। काई? बाई माटी संसार गाडा छ र गाडी। वाह, वाह, वाह। जरा धीरे हाकाल। ए बाई माटी संसार गाडा। गाडी धीरे हाकाल। चाल बाई माटी संसार गाडा छ रे। गाडी धीरे हाकाल। बाई माटी संसार गाडा छ रे। गाडी धीरे हाकाल। बाई माटी रा गाडीर चाक। बोल भाई बोल। यान मजबूत रे दा तारे थाई रे रोया करे। वा रे, वा रे, वा। ए वाट घणी आडा मोडा छ रे। गाडी धीरे हाकाल। बाई माटी संसार गाडा छ रे। गाडी धीरे हाकाल। मन मजबूत रे दा भिया, ढैरेरो आकार। अरे भाई वा। ए वाट घणी आडा मोडा छ रे, घणी धीरे आकाळ रंग चढा छ रे। बाई माटी संसार गाडा छ रे, घणी धीरे आकाळ रंग चढा छ रे। बाई माटी संसार गाडा छ। वा, वा। गाडी धीरे हाकालो। आंग चढाच। आंग चढाच। वा। ई एक संसार रूपी गाडी छ तमार हमार। हव। ई गाडी कत चालतू चालतू पंक्चर वे जाय को। हव, काई केतो आयेनी। कत गाडी चालतू चालतू ऍक्सिडेंट वे जाय को। वा, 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 वा। येर कोई पतो छेनी महाराज। छेनी रे। हा। आज गाडी छ गाडी। वा। पण हम का छा? हा। ये गाडी माईती। वा। दी चाके छ गाडीन। हा। एक चाक, बोलतो जो नी कोई भांडी दोन। हा, बोल रो तुझे। एक चाक। एक चाक काय? एक चाक बाई छ। हाव। आणि एक चाक माटी छ। माटी छ। वा रे वा। भुलागोस काई? हाव रे। एक चाक बाई। हा, आणि एक चाक माटी। तार काई एमएच कमी आळ छेनी। हा, बोलतो जो चमक मत तू। एक चाक माटी। म एकलो बोलू जो काई छे इधर। हा, एक चाक चमक मत। वा, वा। बरोबर? हा। बाई एक चाक काई कोण, मेरे भाई, गाडी एक चाक बाई छ। हाव रे। आणि एक हा, माटी छ। माटी छ। आंगळी विटी छ। हा? हा, आंगळी विटीच करून घेऊ। बरोबर? तोही गाडी मेरे भाईयो सारखी चाके आची रिती। वा, वा। तो गाडी सरळ चालच। चालत, चालत। कोनी भारू मामा? हाव रे। आणि एक गाडी चाक जर पंक्चर वेगी तो? वेगी तो। गाडी चालेनी। चालेनी महाराज। जू काई काई मनक्या कच, बाईन काई कळच। हा, काई कळच। काई काई मनक्या कच? हा, बाईन काई बाई मनक्यान काई कळच रे? हाव रे। काई कळेनी काय म्हणून? हानून न केणू। हा, हा। बाई मनक्यानी कमी न समजणू। वा, वा। आणि काई काई माटी मनक्या, बाई मनक्या कच। हाव रे। हमार माटीन तो काईच कळेनी। वा। एक एक बाई मनक्या कच। कच, कच। वही काई कमी छ काई? हा, हा। ये काई कमी छ करू तू? छेनी महाराज। हा, ये तो वो भारी फेर मार। इंदेरो, वा। बापू इंदेरो, देखणू खाली सांभळणू गजब गजब। हा। ये काई कमी छेनी। नानक्या फेरन मारेनी झोक देखन। हा, चार जणी जर माई जर बोली केलं तो आटाई बी देईनी हो, 10-12 जणा बेटे। बोलणो इंदेरो। हा। इंदेरो बोलणो सारी ओढ काय आपण माईके बोल रे चालतो कधी आटाव कोनी। वा, वा। पण इंदेरो बोलणो। हा। मातेर ऊपर एक टोकणो, कोनी। वर ऊपरती एक टोकणो, वर ऊपरती भरणी, हातेर माई काय कोण एक, छोरा। छोरा री दिए छोरी पाड मिल जो काकेर माई। हा। आणि वरती ठाल बाई आरी म्हणून तर हो बळे थांबणी शिला हा। वा, हा। काय गो? थांबणी शिला। काय आणि असो बोलच कचड कचड उंदर तरी जरा जोरे आटा तोणू। हाव। अतरा कचड कचड बोलच। वा, वा। आणि उजी कच बाई तोनच केरी चुकच मग। हा, केनी मत केस। केनी मत का कच। हाव। उर्यान कच, या, म आबलू केनी किचू ग? ए, केनी कोनी, कोनी, कोनी। अशी तो कतरीक वाते मार पेटेम सडरीच गो। वा, वा, वा। खाली हानू केदच। हाव रे। वोते ती जान दुसरे घरे ऊच जान केदच। हा, परल पण हातेम जल्दी। विचार काय झालं। हा, वोतीच काम छ आपणे। हानू काय? वाते कमी करू पण बोलले लागायचे। मग काय करायचो? संसार छ संसार। हा, बरे। हे संसारे माईती निबंध जारी बनून। वा, वा। बाई आणि माटीरो जोड छ। खणी मेरे भाई ओतराज कोनी कर हमारे भजनेबद्दल। वा। पुंडलिक वसराम जाधव, शशिकलाबाई पुंडलिक जाधव, कौशला काय? हा, कौशलाबाई पुंडलिक जाधव, दिनेश पुंडलिक जाधव, मजरा कांगो बाराखा डिना पासुर। अंदाजे ती सबका उकरूच खाली मग। हा। मन अभ्यास तमेन वाटरो महाराज चिट बोलरोच अतरा, वाचरोच कतरा तरी शिक मेलोच कन। कोनी, कोनी। सासीच केरोचू मग, मन काय आई। अंदाजे ती खपका नाकूच पण बरोबर लेलूच कोनी केलं। भजन्याच का अतरा घळमेती देखत चष्मा घाल। करतानी प्रदीप पुंडलिक वात चालू कर सुरुवात। बाई माटी संसार गाडा छ रे गाडी धीरे रंग चढा छ रे। बाई माटी संसार गाडा छ रे गाडी धीरे रंग चढा छ रे। बाई माटीर घरेम रेणु माता। बोल भाई बोल। लक्ष्मी चालतानी आवच रे वोता। अरे भाई बोल। ये साधु संतेरो थडा छ रे गाडी धीरे रंग चढा छ रे। बाई माटी संसार गाडा छ रे गाडी धीरे रंग चढा छ रे। बाई माटीर रे दिजो एका माता। बोल भाई बोल। लक्ष्मी चालतानी आवच रे वोता। वा, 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 वा। ये साधु संतेर बोलो थडा। रे गाडी धीरे अकाल अंग चढा छ रे। हा, बाई माटी संसार गाडा छ। रे गाडी धीरे अकाल अंग चढा छ रे। आओ, ई गाडी छ गाडी। बाई माटी रेणु एक मत। वा, वा। लक्ष्मी चालतानी आवच रे वोत। हाव रे। मग कोई खूप गुंडी वाते ज्ञानेर कोनी केरो। वा, वा। संसारे वाते केरो। जेर संसार जमगो, जेर संसार कळगो, हा। वोन भगवान कळे ना। हा, काई मामा? वेळा लागेल रे। अरे वा। काई काई लोक संसार कळरो कोणती बडा। हा। काई काई संसार बाई एकडी। वा। माटी एकडी। हाव। छमछापरी एकडी। अरे वा। बेटा एकडी। हाव। काई धंदा वेगे छ के? हा। संसारच जमा कोनती काई काई लोकून। वा। काई काई लोकून तो, हा, म काई कमी छू का? वा। मुंडे मा जोर। हाव। दिटे का तो घरेर एवढती ओवडी दरवाजो चालू छ। आपण सामी एरियाम ठीक छ। वा। एरियाम ठीक छ। हाव। हा। एरियाम ठीक छ आपणे। घर मस्त सलापेर बांधली ते मोठे मोठे घर वेगे। हा। तर राहन एवढी फरन देखो तो मुकेडे साम। वा। आवडाकच घर। हा। मनक्या कतो धरसेन बी जागा छे। हा। बरोबर छ नी? वा। भिया रेडो। हा। धरसेन जागा छे। वा। संसारच कळो कोनी। हा। बाई एकडी तो माटी एकडी। वा। अन माटी बी काई नानक्या जोरेम रेनी। हा। आब रेनी बेटा हो। वा। रातमा भारी जोरेम रे एक एक। हा। एक एक असे जोरेम रच रातमा। वा। पण वो बाई बिचारी काई कोनी। वर वर बाई मनक्या घणी आची। वा, वा। जो रातमा जोरेम रच माटी नी, हा। वर बाई मनक्या अतरी आची रच नी वसंत महाराज। वा। हा, कधी कधी देखाचा। अतरी आची रच। हा। केन वात छे जू। हा। बिचारी चार मनक्यार माई बाई मनक्यान भांड बी दिनो। वा। तरी काई कोनी नाराज वेनी रे, नाराज वेनी। हा। पण काई कोनी मनक्यान देखन उई बी बिचारी चपट मारती रच। वा, वा। थोरसेक मनक्या वर पर वेगर। हा, वा। पकडच गदडीन असो जर खिचन ले जावच नी, हा। येन वाटच मन शेरारीच काई को। वा। लेतान माईर घरेम पटकच न। हा, वा। माईर घरेम पटकी तो असो गुत्या चलावच नी। हा। मामा, असो गुत्या चलावच, वोन वाटच मन काई को शेरारीच काई को, दाबरीच काई को। वा। अरे दाबरी कोनी, तार निशा उतारीच, निशा उतार रीच। अरे हमें संसार कळरो कोनी। हा। तो परमार्थ कतेन कळेंगोच? वा, वा। देव धर्म कतेन कळेंगोच? हाव रे। मेरे भाई, अनमोले जीवन मळो कन साधू संत भंडारेच। वा। मेरे भाई, संत महात्मा तमेन हमेन केरेच, रतन को जतन कर। हा। वखत में खर्च कर। वा रे वा। अनमोले जीवन पुन्हा मळेनी, पुन्हा मळेनी। अरे संसार कजवळ मेरे भाई दुःख मळच। हा। कारण मेरे भाई संसार तमेन हमेन सरेवाळो छेनी। वा। एका जागेर पर के मेलेच। काई? संसारेर बोजा सरेनी राव। कतराई करला रे उरेनी रा। संसारेर बोजा सरेनी रे, कतराई करला रे उरेनी रा। संसारेर बोजा सरेनी रा। कतराई करला रे उरेनी रा। Hello, hello. संसारेर बोजा सरेनी रे। कतराई करला रे उरेनी रा। संसारेर बोजा खिचा खिचा हारो। वा भाई वा। यारे घणे जणा खिचे भाडा केली कोनी सरो रे। अरे भाई वा। ई जड भाटा पाणी तारेनी रे। कतराई करला रे उरेनी रा। हा, संसारेर बोजा सरे नी रे, कतराई करला रे उरेनी रा। संसारेर बोजा खिचा खिचा हारो। यारे घणे जणा खिचे भाडा केली कोनी सरो रा। वा, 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 वा। ई जड भाटा पाणी तारेनी रे। कतराई करला रे उरेनी रा। हा, संसारेर बोजा सरेनी रे, कतराई करला रे उरेनी रा। हा, संसारेर बोजा सरेनी। वा। कतराई करो लार उरेनी। उरेनी। हा बा। मेरे भाई, संसार करतू, करतू, करतू हमार शंकर भाई पूछा अब थको। वा। अब बेसगो जागे पर। हा बरे। पण संसार खुटगो काय भिया? हा। संसार खुटेच नी। वा। मेरे भाई, जेताण प्राण रच ओताण संसार खुटेनी। हा। पण संत महात्मा केरेच, काई? ये संसारे माईती मेरे भाई, तमेन हमेन बाजू वेरतो। वा। कारण हमारे भजने बदल विजय वासनाक। तुम जरा फर्स्ट आहोस। कारण मेरे भाइयो, वेळ कमी छ। कारण तमेन हमारे जीवनेर माई आता तरी पुढे, हा। हित उपदेश। अरे वा। नका करू नाश आयुष्याचा। आयुष्याचे। वा, वा। दिकडवारो भजन बोलतानी थांबालो छु। हा, बरं। कारण मेरे भाइयो, हा। संत चले गे वो तेना जायेर छ। ए लारेर पिढीन केर छ राम। वा, वा, वा। ए संत चले गे वो तेना जायेर छ। लारेर पिढीन केर छ राम। ओ महात्मा चले गे वो तेना जायेर छ। लारेर पिढीन केर छ राम। हा, सांभळो। संत चले गे वो तेन जायेर छ। अरे वा। ये लारेर पिढीन केर छ। हा बरे। अब लार जो पिढी उगमरीच नी, वा। जो मेरे भाई वाढरीच नी, हा वा। इवलीसी बोल, हा। गेली गगनावरी। अरे वा। गगनेन जर ले जारे हमारे बाल बच्चान, हा। ये मेरे भाई भजनेर सांभळेर गरज। वा। विद्या लेर गरज छ। हा बरे। तमार बुद्धीन जगायेर गरज छ, मारे एक लार एक भजने होतो। वा। तार बुद्धीन जगा रे तरुण छोरा, हा। तारे कन खजिनो, हा। रतन हीरा। वा। तू रतन छी, हा बरे। ताकन हीरारो खजिनो छ। वा। पण तू मेरे भाई भुलन बेटो छी, भुलन। बेटो। कारण भजन केरोच। हा। थोर महात्मा चले गे वो तेन जायेर छ। थोर महात्मा चले गे वो तेन जायेर। तेमा गुरु शिक्षण केगो। अरे भाई वाह। शिक्षणेर उत महत्व देगो। ए बोल भाई बोल। येन वो वाटे आज भजनेमा लायेर छ। संत चले गे वो तेन जायेर छ। थोर मै देमा गुरु महत्व केगो। हा, हा, हा। शिक्षणेर ऊ भविष्य देख देगो। ए वाह भाई वाह। येन वो वाटे आज भजनेमा लायेर छ। हा, संत चले गे वो तेन जायेर छ। आओ, हमारो देमा गुरु 11वे शतकेर माई वात को। वाह। 11वे शतकेर माई वात को देमा गुरु। हा। शिकच शिकावच, हा। शिको राज घडावच। घडावच। आज मेरे भाई तमेन ये समाज आबेर जर युगेर माई। वाह। कम्प्युटर युग छ। हाव। मेरे भाई समजदारी युग छ। हाव। येर माई तमेन हमेन शिक्षणेर गरज छ। वाह, वाह। ऊ को शिकच शिकावच, जो शिकच लागो। हाव। वर काई वच? काई? शिक्षण नाही तिसरो डोळा। शिकेवाळेर मनक्यार बदल कळा। अरे भाई वा। अन शिकेवाळो माटी दुसरेन शिकाव। महात्मा चले गे वो तेन शिक्षण नाही तिसरो डोळा। हा, हा, हा। ए शिकेवाळेर बदल जाव कळा। वा, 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 वा। येन शिकेवाळो माटी दुसरेन थोर महात्मा चले गे। रातेन थोडीशी शायरी मारना, एवढी चीजापर किलकारी माररे ते। वा। तमेन काही कळो, काही कळो। अरे दुसऱ्यार नकल करेपेक्षा, हा वा। दुसऱ्यार मेरे भाई नकल करेपेक्षा, वा वा। केन वेळ छेनी, हा। दुसऱ्यार नकल करेपेक्षा अक्कल माते माय दो अक्कल। वा। जर मातेर माय अक्कल छ, हा बोली। ऊ मनक्या मेरे भाई दुसरे साम आंगळी बतायनी, दुसरे साम देखन काम करेनी। हा वा। जेर मातेर माय भेजो आचो छ, चार्जिंग आच छनी, वा। स्वतः हेटमुंडी घालन परीक्षा माय पास जावच। हा बोली। पण एक एक करतन देखो नी, नू जाकीरच बेटा रे। वा। नू जाकीरच। हा। दुसऱ्या साम आंकी करे प्रयत्न करे मत कर, ताकत सेच काई छ। छ। तू उठजो, हा। जागजो, हा। तार बुद्धीन जगाल। वा। कारण हमारे भाई सामती रंगराव मंगता राठोड, ये भिया सामती 51 रुपया भेट आवच। हमारा हरिभक्त परायण राम महाराज, ओर सामती सुद्धा मेरे भाई ईश्वर नगर ओर सामती 101 रुपया भेट आवच। भेटी बद्दल धन्यवाद। वेळ मार कमी छ, उजी महाराज बोलेवाळो छ। हा, आणि पूजान बी जाय टाइम वेगीच। हा, कारण मेरे भाई अतरा बोलतानी म आता थांबेर प्रयत्न करू छु। बोलणं खूप छ। कोणी काई? बोलणं खूप छ। कारण मेरे भाईयो। तार वेळ वेगीच रे, एवढी कुल्फी वाळो आवगोच। कुल्फी लेरोज काय? कारण मेरे भाईयो, तारे नामेती लागो। वा, वा, वा। विघ्न टाळच। एकी विटे पायान हो बाजी। दुनिया बसेवाळा। तारे नामेती मुको। वा, वा, वा। रेडा वेदा बोल चारा बाबा। शाबास। चंद्रभागा रे तीरे। दुनिया बसेवाळा। तारे नामेती समका। वा, वा, वा। झेडीन हुतो दत्ता बोलाई रे। एकी विटे पायान हो बसे दुनिया बसेवाळा। अतरा बोलतानी कार्यक्रम पूर्ण करू छु। हमारो भाई विष्णु भीमसिंग राठोड।